इस तेरी काची करूल तेरे मरघट का मैं चूल, तेरी काची करूल तेरे मरघट का मैं चूल। ओ काले कर ले कबूल मने ल्याके दिया रे, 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 ल्याके दिया। ओ तेरी काची करूल तेरे मरघट का मैं चूल, तेरी काची करूल तेरे मरघट का मैं चूल। ओ काले कर ले कबूल मने ल्याके दिया रे, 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 ल्याके दिया। उस दुखिया का इकलौता पुत्र था, उसके पास 100 रुपया कर नहीं था। हाँ। और उसने अपने पुत्र का अंतिम संस्कार करने के लिए सर का चीर दे दिया, कंठी दे दी। उस दुखिया की दास्तां सुनिए मालिक। कह दे अपनी बात। हाँ। अरे सोने ते चुनाओ रे काले, सोने ते चुनाओ रे काले, दुखियारी का हाल। चीर तार ल्याया रे होगे झोला में कमाल। चीर तार ल्याया होगे झोला में कमाल। ओ चमचाना में करती फिरगी लाल हाय लाल। दुखियारी का एक बेटा वो भी पाग्या काल। दुखियारी का एक बेटा वो भी पाग्या काल। उसकी खोट ना खता रे वा गई राम ने सता। उसकी खोट ना खता वा गई राम ने सता। वो मने खिंडा दी चिता रे करके वज्र का हिया रे, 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 ल्याके दिया। ओ तेरी काची करूल तेरे मरघट का मैं चूल, तेरी काची करूल तेरे मरघट का मैं चूल। ओ काले कर ले कबूल मने ल्याके दिया रे, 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 ल्याके दिया। मालिक। हाँ, हरियाण। वो दुखिया बहुत बुरी तरह से विलाप कर रही थी। हाँ। उसका भगवान ने इकलौता पुत्र छीन लिया और उसका पति भी बिछड़ा हुआ है। उसके पास करों के लिए 100 रुपया भी नहीं था मालिक। जिस दुखिया के पास में देने के लिए कर भी ना हो, हाँ। मुर्दे के ऊपर कफन भी ना हो, हाँ। ऐसे दुखिया के साथ में आपने अच्छा नहीं किया हरिया। लेकिन मेरा भी तो धर्म और फर्ज बनता है, क्योंकि मैं आपकी नौकरी करता हूँ मालिक। कहना चाहते हो? हाँ। कहिए अपनी बात। दुखिया की दास्तां और सुनाना चाहता हूँ। सुनिए मेरी बात। हाँ। उस दुखियारी पे राम ने भी करी ना दया। दुखियारी ने हो गया से दुख और भी नया। दुखियारी ने हो गया से दुख और भी नया। वो के बूझेगा काले रे कुछ जाता ना गया। बेवारिस का एक बेटा धोरे ना रहा। ओ बेवारिस का एक बेटा धोरे ना रहा। वा थी दुखियारी एक खास, उसके पैसा नहीं पास। वा थी दुखियारी एक खास, उसके पैसा नहीं पास। ओ मन्ने फूकण दीन ना लाश उसका। चीर ले लिया रे, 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 या कह दिया, ओ तेरी काशी का रूल तेरे, ओ मरघट का महसूल तेरी, काशी का रूल तेरे, मरघट का महसूल, ओ तेरे करने में कबूल मने, या कह दिया रे, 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 या कह दिया। मालिक, कहिए हरिया। उस दुखियारे की दास्तां देख करके, इसके हालात को देखते ही, हाँ, मुझसे चीर लेने के लिए, उस कर को लेने के लिए हिम्मत तो नहीं थी, लेकिन मुझे आपका जो नौकरी का जो फर्ज होता है, हाँ, उसका निभाना भी बहुत जरूरी था मालिक। लेकिन मेरा इतना सख्त आदेश भी नहीं था कि अगर कोई इतनी हीन दुखिया शमशानों में आ जाए तो तुम उसके साथ ऐसा बर्ताव करो। हाँ। हाँ। क्योंकि मैं आपके आदेश को नीचा नहीं गेर सकता मालिक, क्योंकि मैं भी अपने सत पर चला हुआ हूँ। और सुनिए, उस दुखिया ने मेरे साथ क्या कर दिया। कहिए। सुनिए मेरी बात गौर से। कहिए। भाई करमांगा जिब काले में भी, करमांगा जिब काले में भी सोच करूं था, लेना पड़ा जरूर तेरे डर ते डरूं था। लेना पड़ा जरूर तेरे डर से डरूं था। ओ सच पूछे ते मालिक मरण नै त्यार फिरूं था। लड़के की चिता में जल के आप मरूं था। मैं तो लड़के की चिता में जल के आप मरूं था। उसकी माता गई नाट, लिया हाथ पकड़ के डाट। उसकी माता गई नाट, लिया हाथ पकड़ के डाट। वो देता अपने सर में काट, मैं तो वो देता जिया रे, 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 या कह दिया, ओ तेरी काशी का रूल तेरे, मरघट का महसूल तेरी, काशी का रूल तेरे, मरघट का महसूल, ओ तेरे करने ना कबूल मने, या कह दिया रे, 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 या कह दिया। बहुत अच्छे। क्या कहने सतपाल भाटी। हरिया। हाँ। तेरी बातों को सुन करके मेरे मन में कोई संदेह उत्पन्न हो रहा है। कुछ ऐसे उद्गार हैं तुम्हारे दिल में, हाँ। जिनको तुम कहना भी चाहते हो लेकिन कहना भी नहीं चाहते। कुछ ना कुछ राज तुम मुझसे जरूर छुपा रहे हो। ऐसी वो कौन दुखिया थी जिसका इकलौता पुत्र मर गया हो? उस पुत्र की चिता में तुम भी जल करके मरना चाहते हो। मैं भी मानता हूं तुम्हारी बात को। हाँ। क्योंकि अगर मैं झूठ बोलूं, हाँ, तो उसमें मेरा सत जाएगा, क्योंकि ये मालिक और नौकर का सवाल है। मैंने सत पर चलने की कसम उठाई जरूर थी, लेकिन मैंने एक बात को छुपाया कि जो आज शमशाना में खड़ी है, जिसके पास 1.25 रुपया कर अपने पुत्र का अंतिम संस्कार करने के लिए नहीं है मालिक, हाँ। वो मेरी रानी तारावती है। और जो पुत्र पड़ा हुआ है, वो हमारा रोहतास कंवर बेटा है। लेकिन मैंने मरते दम तक उनका साथ नहीं दिया मालिक। मैंने अपने सत को बचाया और तुम्हारी नौकरी के लिए अपने पुत्र की लाश को कर के अवस्था में उस दुखिया से, अपनी धर्म पत्नी से ये कंठी और चीर लेकर के आपको ला करके दिया है मालिक। लेकिन ये आपने ठीक नहीं किया हरिया। मैंने अपना जो मेरा फर्ज था वो मैंने निभाया है। और कुछ कहना चाहता हूं। कुछ कहना चाहते हो? सुनिए मेरी बात गौर से। कहिए अपनी बात। अरे गुरु मुंशी की मेहर दया चंद ज्ञान घूट गया, जिसकी छां में बैठू था वो रूख टूट गया, जिसकी छां में बैठू था वो रूख टूट गया। ओ दुखियारी के एक बेटा नाग छूट गया, नाम सै हरिचंद मेरा भांडा फूट गया, नाम सै हरिचंद मेरा भांडा फूट गया। मेरा आ लिया वक्त अखीर उसका ल्या तार के चीर, मेरा आ लिया वक्त अखीर उसका ल्या तार के चीर। ओ साहब दुखिया की भीड़ में सो उसका पिया रे रे रे, ल्या कह दिया, ओ तेरी काशी का रूल, तेरे मरघट का वसूल, तेरी काशी का रूल, तेरे मरघट का वसूल। ओ